नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज शाम रा 8 बजतो ही आपरी सेवा रे मो एक नई बात, नयो वीडियो लेन हाजिर होया करो। और सब आपरो प्यार, आपरो स्नेह है और आपरो प्यार एड़ो ही बनाए राखो। एक कोई गांव रे मो एक गरीब परिवार रेवतो, सेठ सेठोणी। कोई कहवे सेठ वे तो गरीब क्यों वे, लेकिन एक समय तो वे सेठ हा और अचानक पासा वे गरीब हो गया। कोई कारणवश परिस्थितियों ऐसी ही सेठ जी ने गरीब कर दिया और गरीब पैसे होता होता सेठ जी मनू भी गरीब हो गया। कहवे है, आदमी रे कने पैसा भले ही कितना ही हो, लेकिन अगर वो मनू गरीब है तो गरीब है, पैसा कोई वक्त नहीं राखे। लेकिन मनू अमीर है, पैसा पास में भले ही थोड़ा हो तो भी वो अमीर है। अब सेठ जी मनू बहुत गरीब हो गया, हिये हार वे गया, शरीर में आलस आणो शुरू हो गयो। सेठ जी आप ही भोजन नहीं करता, सेठोणी भोजन परोसती जणो भोजन करता। खैर अटे तो ही तो ठीक बात ही। स्नान भी नहीं करता, सेठोणी पानी घालती बाल्टी रे मो जद स्नान करता, तो भी ठीक बात है, कहीं कोनी। घड़ी दो घड़ी वास्ते सेठोणी बारे जावती और सेठ जी ने प्यास लागती तो आप ही उठन पानी को पीता, प्यासा ही हूता रहता। सेठोणी घरे आवती जद कहता, इतनी जेज बारे क्यों गई, पानी रो लोटो लाओ, मारे पानी पीना है। सेठ जी इतना आलसी हा। और सेठोणी मान लो कदे पीर जाती परी, 4 दिन 5 दिन पीर रहती, जड़ तक सेठ जी हिनोन ही को करता, यूं ही फिरता, मैला कपड़ा लिवड़ा और शरीर माथे गाडो गाडो मैल लिवड़ो, हिनोन करता ही कोनी, इतना बड़ा आलसी हा। सेठोणी मन में विचार कियो, गांव रे मो हर स्त्री आपरे पति रे माथे गर्व करे कि भाई मारे पति देव इतना कमाऊ है, इतो अच्छो धंधो करे, हर चीज गहणो गोटो घर रे मो बड़े आराम रे हाथे रे। लेकिन देखो मारा केड़ा किस्मत, सेठ जी मनकों रे दृष्टि में तो बहुत बड़ा धनवान, मारे पैरने तो तोतड़ो ही नहीं। पाड़ोसियों रे औरतों तो गले में हार, हाथों में हथफूल, माथे में रखड़ी, सोलह ही श्रृंगार कियोड़ा फिरे, होने हूँ पीली ओढ़ी फिरे, और मारे पैरने तोतड़ो ही नहीं, आ कहूँ बात। अब सेठ जी ने एक दो बार कहो, सेठ जी, हैंग मारे आ सातणियों वगैरह, देखो अच्छा अच्छा हार, अंगूठियों, हथफूल, रकड़ियों, हर चीज होना गहणो पहरे। तो एकाधी नग मारे ही लो कन। सेठ जी बहुत बड़ा आलसी, कने रुपयो ही नहीं, क्यों धंधो करे नहीं, धंधो नहीं करे तो रुपया वापरे कोनी। और आप जणो वगैर पैसे गहणो गोटो नहीं आवे। गहणो गोटो लेवण जाओ तो पैसा लागी, और पैसा सेठ जी कने हा कोनी। सेठ जी उन सेठाणी री आ मांग पूरी किकर कर सके वगैर पैसे? अब सेठाणी यो कहती री, सेठ जी सुनता रिया, कोनों रे नीसे वेन काढ़े, अण कोन हुणे, बीजोड़े कोन हुणे, बात काढ़ दे। कदई बात सुनी नी और मन में नी उतारी कि भाई सेठोणी कई के। एक दिन सेठ सेठोणी बैठा, सेठोणी खरान कह्यो, मारे आप कोई एकाधी हाथ री बींटी ले उकलो न सोने री। सेठ जी कह्यो, गेली है तू? बींटी, बींटी तोले री वे, तोले रा, देखो आज तो अपने भाव है 60,000 रुपया, और पहला री टाइम री बात है तो कम वेला। सेठ जी कह्यो 60,000 रुपया तोले रा है, और 60,000 रो महीने रो 2 रे मती हूँ ब्याज वे 12 रुपया। और 2 महीना रो वे 2400 रुपया, 4 महीना रो 4800 रुपया, तो 12 महीना रो ब्याज कितो वे? थने ठा है? 4 साल हूँ रुपया सीधा डबल वे जावे। और तू तोले री पींटी री बात करे, और क्यों घरे बैठी सोरों ने हुणावे, कोई वाड़ कोंटो हुणे, और घरे में सोर रस्तो घाल देई, मार्ग घाल देई, वींटी रे चक्कर में भले कोई गहणो गमा देवो, और अपणे नाम नी लेणो। होना गहणो कुण पहरे? हाँ, हाँ, अपणे नाम आप ही नी लेणो। अब देखो, पति देव धके, सेठ जी धके, सेठोणी कठे जावे? कोई बात नी सेठ जी, आपरी मर्जी है, आप नी लेवो तो मैं आपने घणो कांई कहूँ, आपरे धके अरदास कर सकूं, आप नी लेवो तो बहुत बढ़िया बात। अब सेठोणी बहुत बड़ी होशियार ही। एक दिन मन में विचार कियो, कोई न कोई एड़ी स्कीम करो, सेठ जी मजबूर हो जावे और गहणो लेवण ने। पैसा तो कम है, है तो कमाई, कमाई जणो ओ आळस दूर हो जाई। दिन भर मोसा तोड़े, ऊंग ले, उबायो खावे, आंख्यों में पाणी आवे सेठों रे। और महात्मा भले मिनख कह्यो है, ऊंग आळस ने उबाई तीने भूख रा भाई। ज्यादा नींद लेणी, ज्यादा आळस्य राखणो, ज्यादा उबायो आवणी, ए भूख रा एलोण है, भुआ जी रा एलोण है। अब सेठोणी ने ठा हो, कहीं न कहीं स्कीम करे हूँ, आपणे पतिदेव धंधे लाग जावे। गहणो तो गहणे कने गयो, लेकिन पतिदेव धंधो नी करियो, तो संतान ने कहूँ खणाओ, आ घर री आजीविका, घर रो गुजारो कीकर सलाओ? लोग तो सेठ सेठ के मोटा बणावड़ा राखे, अन घर रे मों तो हीदो ही बड़ी मुश्किल मिले, आ कीकर करो? अब सेठोणी कांई कीनो, एक दिन आपरे पाड़ोसण कने बातों करती करती कह्यो, हे बाई, थारे हाथ रे मां बेटी है, आ किता तोले री है? उण कह्यो, आ 1 तोले री है। तो आ थारे कण कराई? कराई मारे पतिदेव। ओ बहुत बढ़िया है थारे अंगूठी है, कई दिन मने दे कन मैं ही पहरूं। पाड़ोसण देख्यो भाई सेठोणी है, मांग ली तो अपने कांई, 2-4 दिन पहरी, पसे अपनी अंगूठी पासी दे दी। अब बा होने री 1 तोले री अंगूठी उण पाड़ोसण उण सेठोणी ने हाथ रे मों पहरा दी। सेठोणी ने कह्यो, कई दिन पहरो, पसे मने पासी दीजो री, मैं रोज पहरो ही जो, थोड़ा दिन थे ही पहर लो, मने पासी दीजो री कांई कोनी। राजी राजी दे दी बा अंगूठी। वा अंगूठी सेठोणी घरे लेन आई और आपरे पतिदेव सेठ जी ने हेलो कियो, अठे आवो कनी हो, रोटी जीम लो। सेठ जी आया और थाली रे मों रोटी बीजी जीमण ढूका, जीमते जीमते हाथ रे माथ नजर पड़ी। सेठ जी कह्यो, थारे हाथ रे मों पीली पीली क्यों समके? तो कह्यो, मारे हाथ में तो आ तो अंगूठी है। अरे थे लाई कठूं? आ तो मैं कराई तो कहीं कोनी, मैं तो पाड़ोसी रे अठूं लाई। पाड़ोसण मने आ वींटी हाथ रे मों पहरने वास्ते दीनी और मैं आपने बतावण आई हूँ, मारे एड़ी एड़ी करावणी। सेठ जी रो गुस्सो, क्रोध भड़क गयो। सेठ जी के थने ठा नी पड़े, मिनकों री चीज लेन आई री, अपने घर रे मों मिनकों री चीज नी लावणी, आ चीज पासी दे न आ। अरे काले गमा दी तो भरणो कठूं करो? हैं? मारी तो पहुंच ही कोनी। नवी करावणे री थूं लेन आई री, आ गम जाई या कठी भागी टूटी तो पासो भरणो महंगो होवे न, थूं यो कर पासी दे न आवरी। सेठ जी ने कह्यो, मैं 2-3 दिन ध्यान राख लेऊं, को गमण दूं नी, पसे मैं पासी पुगा देऊं। मैं थोड़ी राखूं बारी मनकों री बेटियों, मारे तो आप हो मारे भगवान, आप मारे पति देव हो, परमेश्वर हो, आप मारे कराओ जणो मैं पहरूं। मिनकों री तो मैं आपने बतावण सारू लाई, मैं काले पुगा देऊं पाछी। अब सेठोणी उण दिन तो पोसाई कोनी, दूसरो दिन होयो। अब वा सेठोणी आंगणे रे मों सूती, सेठ जी बारे गवाड़ी में हूता। रात रा 12 बजे हूँ पसे सबों ने गहरी नींद आई और सेठ जी ने नींद आई। सेठ जी ने नींद रात रा थोड़ी होळे आवती। दिन भर हूता रहता, बने रात रा नींद तो होळी आवे। 12 बजे पसे सेठ जी ने थोड़ी झपकी आई। सेठोणी जोरूं डाढी। कह्यो रे सोर, छोर, छोर, छोर। आवाज आई, सेठ जी उठिया, दौड़िया, गया आंगणे में। कह्यो कठे, कठे? कहूं मैं तो खाली सोया देखी। उण रसोई घर में देखो, देखो। अब सोंदणो कठे? बतियो करियो, घासलेट नोन उण माथे वाट लगान मो जोवे, सोर तो है ही नी। कह्यो मकान रे माथे चढ़ियो वेला, ऊपर चढ़न जोयो तो ही है नी। आड़े पाड़े गांव रा 10-15 लोग दौड़न आया रा। अड़ोसी पड़ोसी सा, पड़ोसी और कोई काम पड़ जावे, रात भर पड़ोसी ज काम आवे। बे दौड़न उठे आया, आन देखे तो उठे कोई सोर नहीं। सेठ जी ने पूछ्यो, सेठ जी कांई होयो, हाको क्यों करो रात रा? कह्यो म्हारे घरे सोर आ गयो। अरे तो लेगो तो कांई कोनी? जेड़े सेठोणी बोली, म्हारे हाथ रे में अंगूठी बा ले गई। अरे अंगूठी कठे गमाई? सेठ जी रे एक हाथ खाडो पड़्यो काळजे रे। अंगूठी गमा दी, अंगूठी तो सोर ले गया, मैं कांई करूं? अबे हमें सेठ जी अंगूठी जोवण हरू अठी अठी फिरे, को अंगूठी लादी न को सोर रा पग लादा। घंटा 2 घंटा फिरिया, परभात होण ढूकी। अड़ोसी पड़ोसी कोई होशियार मिनख हा, गांव रा पंच लोग हा। और वां कह्यो, सेठ जी सोर है तो देखो, सोरी कदी अणजाण मिनख नी करे। थोड़ो बहुत घर रो भेद वे नी, जणो सोरी करया करे। एकदम अणजाण आदमी ने कोई चीज रो कदी पतो ही नी वे के फलाणे रे घर में जान आप ले कहूं। सोरी करे जाण भेदू, थोड़ो बहुत ध्यान वे, वो ही सोरी कर सके, बाकी सोरी कुण नी कर सके। लोग तो आ केन गया परा। और सेठोणी के म्हारे घर रे में बीजो कांई नी लेगो, पेटियों हागे जगह पड़ी, तजूरियां रा ताळा रड़ी रेट पड़िया, ठाम ठीकर कोई फोरे नी, म्हारी अंगूठी कीकर लेगो? अब मैं करूं तो ही करूं कांई। सेठ जी होस करे, सेठोणी होस करे। अब सेठ हाका करे सेठोणी ने, मैं थने काले ना दियो, परमे ना दियो, रोज ना दूं थने। अंगूठी मिनखों री लेन आई री, और बा पासी पुगा देन थे पुगाई नी। हमें थारा बाप सोर लेन गया परा। हमें वांरी देवां कठूं? देखो तो खरी। अब देखो पड़ोसी उठे दिन रा आया, कह्यो सेठ जी म्हारी अंगूठी, अंगूठी तो सोर लेन गया परा। अब सेठ जी ने कह्यो, देखो भाई अंगूठी हमें सोर लेन गया परा, तो आप म्हारी पासी दे सको कांई? सेठ जी मोळा मोळा बैठा, पाड़ोसी बहुत होशियार मिनख हो। कह्यो सेठ जी वा नी पूगो तो कांई कोनी। अब अंगूठी हूं म्हे कोई नीसा जावां नी, थे कोई ऊंसा आओ नी। सोर ले गया तो गी म्हारी, बीजो को। आ बात करी, सेठों ने लागो आ तो बात होगी ईसोन आली। म्हारे माथे जिंदगी भर रो भार रही, कदे भी ऊंसा हो ना पे बोल नी सको। बोल गया तो कही बोले बोले बैठा रहो, थे तो म्हारे दया रा पात्र हो। आ बात करी मैंने। सेठ जी कहे, देखो मैं सेठ हूँ, मैं म्हारे पद रो, म्हारे कने गौरव है, ओ मैं अपमान नी करणो चाहूँ। आपरी अंगूठी मैं दे दूँ, पण थोड़ो वक्त लागी, तोले हूँ थोड़ी माथे कराऊँ, और टेंशन नी करणो, बढ़िया कराऊँ, पण थोड़ो टाइम दो मने। पड़ोसी कहे, कोई बात नी सेठ जी, मैं तो जाती घणी कराऊँ, पण थे देवणी चाहो तो मैं ले आऊँ घणी, क्योंकि म्हारी तो अंगूठी ही, पइया लागोड़ा दोरा घणा कमाया पइया। अब सेठ जी सेठोणी ने हाका करे करे, करता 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 सेठोणी ने कहे, मैं कमावण ने जाऊँ दाव जटी, पड़ोसी री अंगूठी तो लान देणी पड़ी। सेठोणी मन में होसे रे, मैं करावणो कह्यो जदी तो कोई हुणवाई कोई नी। अब मिनखों री अंगूठी गमी अन एक एक करावणी पड़ी। कोई बात नी, मिनखों री भरणी तो पड़ी, कमावणे ही की। सेठ जी बारे गया। सेठ जी ने इण बात रो ठा ई नी पड़े, दिन कहूँ है और रात कहूँ है। रात दिन सेठ जी खपे, आपरो व्यापार बढ़ावणे खपे, अच्छो बिजनेस शुरू कियो। करते करते सेठों री कर्मा रे एक पासी जाग गई, बहुत ही अच्छो धंधो शुरू हो गयो। एन दो एक महीना होया, सेठ जी 1.25 तोले री अंगूठी कराई। एक पार्सल गिफ्ट, पार्स कागज रे में पैक कर, शाम रे समय रे में आपरी पत्नी रे हाथ में लान दीनी, ले। आ हमणे पाड़ोसी री अंगूठी जान फांसी देन आवरी। और आइंदा हूँ एड़ो काम कदी जिंदगी में मत करजे। सेठाणी बा पुड़ी खोली, देखी इण में अंगूठी 1.25 तोले री। और सेठाणी कह्यो, सेठ जी, आ म्हारे वास्ते लाई कांई? के नहीं, नहीं, थारे वास्ते नहीं लाई, तो आ पाड़ोसियों री गमाई वा लाई है। सेठाणी कह्यो, मैं थाने इत्ता थोरा किया, थे मने एक अंगूठी नी दिरा सक्या, अन पाड़ोसियों रे वास्ते। और बा गुम होते ही थे नवी लेन आया रा, वा ई 1.25 तोले री, हवा ही कर, आ तो म्हारे है। पाड़ोसी री अंगूठी तो म्हारे कने पड़ी है, बा हागे ही पासी दे दो। सेठ जी के, कहूँ बात करे, बा तो सोरी वेगी। नहीं सेठ जी, मैं कूड़ नहीं बोलूँ। उण दिन म्हारे कूड़ बोलणो बहुत जरूरी हो, आज मैं कूड़ नहीं बोलूँ। आपरे हमें हासी हासी बात मैं बताऊँ। बा अंगूठी तो घरे ही जी। आ तो मैं एक एड़ी चालाकी करी, क्योंकि थे बहुत बड़ा आलसी हो गया। थे कोई धंधो करो नी, थे काम करो नी, काज करो नी, आप ही उठन थे पानी नी पियो। इत्ता बड़ा थे आलसी हो गया, इण वास्ते मैं मजबूर होन ओ काम करणो पड़्यो। आ पड़ोसी री अंगूठी म्हारे कने पड़ी है, थे को तो मैं पुगान आऊँ, थे आप जाओ तो पुगान आओ, और हागे हागे वा ले ली। और आ 1.25 तोले री अंगूठी तो मैं म्हारे हाथ में घालूँ। कित्ती फूटरी दिए, बहुत जोरदार, पाड़ोसण ने तोले री, म्हारे 1.25 तोले री। अब सेठ जी के, थे म्हारे में धोखो कियो। के कीकर? कीकर कहूँ, थने ठा है? अण अंगूठी रे वास्ते मैं दिन और रात एक कर दिया। म्हारा शरीर रा मैं अण समड़ी रा है जको पगरिया कर देतो तो ही मने इतो दुख नी होतो। इतो है जको मैं दुखी होन आ बींटी कराई है। सेठाणी कह्यो, पतिदेव, देखो, दोरा होया बिना तो होरा हो कोनी। आपरे पिताजी रे कमावड़ो धन घणो ही, थे बहुत ही बड़ा सेठ बाज गया, लेकिन बीजों रे हाथ रो कमायोड़ो धन तो खूट गयो और थे तो एकदम गरीब वे गया। लोग थाने सेठ सेठ कहवता, पण थारे कने सेठों वाली चीज कोई नी और थारे कने धन माल तो कहीं होई कोनी। आज थारे कने कोई चीज री कमी नी है, धन घणो ही है, संपत्ति घणी है और लोगों में ही थारी है जको गुडविल ही अच्छी है, थे व्यापार शुरू कर दियो और म्हारे एक उण झूठे करतूत के कारण। इण वास्ते मैं कोई गलती करी वे तो मने आप सजा दे सको। और मैं म्हारे वास्ते हावळ कियो न हावळ होयो। आप यूं करो, पाड़ोसी री अंगूठी आप पासी पोंचान आवरा। सेठ जी गया, उण पाड़ोसी री अंगूठी पुगाई, पाड़ोसण के लाद गई, आओ, सोर ही पकड़ीज गयो, लाद गई। सोर हो जठी मैं पकड़ लायो रो, आपरी अंगूठी आप पासी लो। वा पाड़ोसियों री अंगूठी पाछी जमा करा दी। और सेठ जी घरे आया। सेठ जी आपरे सेठाणी ने धन्यवाद दिया। हे सेठाणी, थे म्हारी इण जिंदगी रे मो बहुत ही अच्छी खुशियां भर दी, दुखी कर और थे सुखी कर दियो। और मैं पूरी तरह हूँ हजारों बीमारियों ग्रस्त हो, कई तरह री बीमारियों म्हारे शरीर माथे लागू ही, लेकिन बे न जाणे बीमारियों म्हारी कठी नी गई। मने सूते सूते ने गुस्सो आवतो, क्रोध आवतो, री आवती, और वा कठी नी गई। अब म्हारे कने अच्छो धंधो है, मैं बहुत ही अच्छो धंधो करूं, इण वास्ते थारा एक बींटी कोनी, मैं गळे रो हार ही कराऊं, थोड़ा दिन ठहर। महीनों बाद में सेठ जी सेठाणी रे एक गळे रो नवसर हार करायो, 9 लाख। सेठाणी पैर पीन बहुत बड़ी राजी हुई और सेठ जी ने कहा, सेठ जी, बहुत ही बढ़िया, अन अपणे घर हमें बहुत ही अच्छी तरह हाले और थे धंधे लागा, म्हारे मन में बहुत ही बड़ी खुशी हुई। और बे आनंद रे हाथे रेवण ढूका, खाया पिया और राज किया। और देखो दोस्तों, वा स्त्री कितनी होशियार ही और आपरे पति ने सही रस्ते रे माथे और सही सत्य रो मार्ग बता दियो और एक बार बिखर्योड़ो घर पासो बणा दियो, जिंदगी निखार दी। और सेठ जी तो पूरी तरह हूँ बीमारियों हूँ ग्रस्त था, वने उबार लिया। धन्यवाद है उण नारी ने और धन्यवाद है उण नारी रे उण जको कामों ने। पसंद आयो वेला, अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप गुणीजन पहली बार पधार्या हो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लीजो। आपरो एक सब्सक्राइबर बहुत ही मोटिवेट करे, बहुत ही खुश करे। और आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो। और हर रोज आपरी सेवा रे में नया नया वीडियो लाणे री कोशिश करया करो। तो इंतजार करो आगले वीडियो रो, पासा मिलांला अगले दिन शाम रा 8 बजतो ही। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।